प्रियांशु से देखावे तू आकर चलत तोहर पवनवे से चहकर। नमस्कार भाई लोगन, आप लोगन तो यार रील देख के यार समझ गए होखिए कि हम केकरा बारे में बात करे वाला बानी। हाँ, अनुपमा यादव के बारे में बात करे वाला बानी, जवन यार हरी हरी ओढ़नी के चलते यार पूरा फेम में आ गई बानी। उनका नाम, रुतबा, पैसा सब कुछ मिल चुकल बा। भैया भोजपुरी इंडस्ट्री के तो पावर स्टार पवन सिंह हवे ही, लेकिन यार उसके साथ में अनुपमा यादव भी हरी हरी ओढ़नी के चलते पूरा फेमस हो गई बानी। हरी हरी ओढ़नी 2 हफ्ता पहले DRS म्यूजिक पर आए रहा यार। ये गाना तो यार लोगन इतना पसंद कैले बानी, इतना पसंद कैले बानी कि 2 हफ्ता में ही पूरा 35 मिलियन बच चुकल बा। हरी हरी ओढ़नी वाले गाना पे यार इंस्टाग्राम पे यार पूरा 50,000 से ज्यादा रील बन चुकल बाटा अब तक। 10 से 15 यार रील तो यार खुद अनुपमा यादव ही बना चुकल बानी प्रियांशु सिंह के साथ है। यह टाइम में यार अनुपमा यादव तो यार प्रियांशु सिंह के साथ है उनका स्टूडियो में बहुत राहत बानी। मतलब कि कौनो और अलग गाना आवे वाला बाटे जवन की यार कुहो हिट होई।